घर के माईलोगिन मन कहाँ हे त तुमन ह दूध ले लाए हव? अरे छोड़ ना, मोला का करना हे। ये देखव, एकदम ताजा दूध हे भैया, जर्सी गाय के देसी दूध हे। अरे देख ना गा झांक के। या, ये तो पूरा निमगे पानी पानी दिखथे यार, एखर ले बढ़िया हमर घर के पसइया गाढ़ रहिथे। अरे तैं घुच तो घुच, तैं घुच नहीं ला। ए, अइसना मन बेनहारथे जाने गा। अरे मैं जब कहत हंव मोर घर के जर्सी गाय के देसी ताजा दूध हे कहिके, त ये पनियर हे कहिके कहत हे। अरे दिखत हे त दिखत हे कहत हंव। तो लेना हे कि नहीं गा? अरे लेना हे भैया, दे एक ढक्कन। एक ढक्कन, एक ढक्कन ले तोर मुड़ी में जुआं हे तेला पियाबे आय। तहूँ कचर कचर काबर करथस, चल लेना हे त ले, नहीं तो भागे में ले। दे भैया 2 लीटर मोला। दे यार 1 लीटर महू ला। हाँ। वाह, ये तो कौआ पातर पनियर हे जी। वो छेदीराम यादव आत रहे रोहरा वाले, तेखर दूध एकदम गाढ़ा रहे, पसइया असन। अरे त वो निपोर छेदीराम के दूध के बात करथस गा, मोरे आगू म तरिया के पानी ल दूध म मिलावत रहिसे। अरे वो सब ला छोड़ रे भैया, मोला 2 लीटर दूध ला दे, अब जरूरी त लेगबे करहूँ, कइसे करहूँ? महू ल दे 1 लीटर। बने धंधा पानी चलात रहिबे भगवान। अरे 4 लीटर अउ दे दे भाई। 4 लीटर दूध तो सिरा गे भाई। जलेश्वर मोर नाव हे, दूध में पानी मिलाना मोर काम हे। ही ही ही। हाँ भैया। निकल गे घर ले, कहाँ पहुँचे हस? अरे जेन काम ला हमन रोज करथन, डबल करे में लगे हन, डबल। हाँ, ले तैं इही जगह रहिबे, मैं 10 मिनट में 10 लीटर दूध धर के आत हंव, तैं इही ती रहिबे, कहूँ जाबे झन। हाँ। हाँ, ठीक, हाँ। कहाँ निपोर लइका मन के शरीर म ताकत आवय, पूरा दूध म हमन पानी मिलावत हन। ए, हो गया। मिला डरे। 10 लीटर दूध म 4 लीटर पानी मिलाए हंव। दू नंबर के काम म पूरा जिंदगी चलत हे। ए ददा, पूरा दूध ल साले पानी मिला दिस।